नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ हमर छत्तीसगढ़ के रेसिपी। वैसे आप मन ला मोर चैनल में हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध बहुत सारा रेसिपी मिल जाही। हमर छत्तीसगढ़ में का चीज़ ज़्यादा प्रसिद्ध है, का चीज़ खाए जाथे, कैसे बनाए जाथे, ये सब के वीडियो आप मन ला मिल जाही। तो संगवारी हो, आज के स्वाद के बात करहूँ तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ चाउर पिसान के चीला। जी हाँ संगवारी हो, चाउर पिसान के चीला बहुत ही स्वादिष्ट लगथे। अउ बोबरा भी बनथे, वो थोड़ा सा अलग तरीका से बनथे, ये अलग तरीका से बनथे। तो आगे मैं आप मन बर बोबरा के भी रेसिपी शेयर करहूँ। एक ठन जो है बोबरा के रेसिपी पहली शेयर है मोर चैनल में, वीडियो जो है, तो ओला भी आप मन जाके देख सकत हो। तो आगे आप मन बर बोबरा के भी अलग तरीका से रेसिपी आही। तो आज मैं बनाहूँ चाउर पिसान के चीला, एकदम स्वादिष्ट, एकदम जबरदस्त, कैसे हमर छत्तीसगढ़ में बनथे, बिल्कुल वैसे। तो चलो फिर आज की रेसिपी ला शुरू कर लेथन। उम्मीद है अगर आप मन ला वीडियो पसंद आथे तो एक लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। तो चलो फिर शुरू कर लेथन। चावल आटा के चीला बनाए बर संगवारी हो, सबसे पहली हमला चाहिए होही गुड़। एकरा मैं हा 2 कटोरी चावल आटा के चीला बनात हूँ, ओकर हिसाब से 1 कटोरी मैं हा गुड़ ले हूँ। गुड़ ला आप मन ला फोड़ लेना है, गुड़ कोई भी ले सकत हो। गुड़ के जगह शक्कर के भी इस्तेमाल करे जा सकथे, पर गुड़ में बहुत स्वादिष्ट लगथे। एकरा गुड़ ला जो है मैं फोड़ ले हूँ, फोड़े के बाद में एमे मैं हा पानी डाल दूँ, लगभग आधा गिलास से थोड़ा ऊपर ही पानी डालहूँ। और ओकर बाद गुड़ ला अच्छा से पानी में घोल लेना है। गुड़ में कंकड़ होथे संगवारी हो, थोड़ा बहुत कचरा भी होथे गन्ना के, तेकर वजह से गुड़ ला छानना बहुत ज़्यादा जरूरी है। तो सबसे पहले तो हमला एला अच्छा से घोलना है, ओकर बाद फिर छान छान के जो है एकर इस्तेमाल करना है। ते देखो, मैं हा बढ़िया से गुड़ ला जो है घोल देथव। अगर आप मन शक्कर लेत हव, तो शक्कर ला भी यही तरीका से आप मन ला करना है, बिल्कुल पानी में अच्छा से घोल लेना है, ओकर बाद आटा सानी में ओकर इस्तेमाल करना है। एकरा मैं हा 2 कटोरी, जे कटोरी से गुड़ मापे हूँ ना, वही कटोरी से 2 कटोरी मैं चावल के जो है पिसान ले हूँ, देख सकत हो आप मन हा। अब छन्नी के सहायता से गुड़ पानी ला ये आटा में डालना है और बढ़िया से सानते जाना है। एक बार में सबो ला नहीं डालना है, बात के आप मन ध्यान रखो, थोड़ा थोड़ा करके ही डालना है। एकर आप मन देख सकत हो, थोड़ा थोड़ा करके मैं हा जो है गुड़ पानी ला डालत हूँ और आटा ला सान के तैयार करत हूँ। अभी एमे अउ सामग्री डलही, तो आप मन स्किप झन करो, पूरा वीडियो जरूर से देखो, ताकि आप मन समझ पाओ कि मैं का का चीज़ डाले हूँ, कैसे बना के तैयार करे हूँ। एकरा देख सकत हो आप मन हा, अभी भी ये हा गाढ़ा है और गुड़ पानी पूरा खत्म हो गए है। त मैं हा थोड़ा से अउ पानी डालहूँ, थोड़ा बहुत गुड़ बचे हो में, और ओकर बाद फिर से ओल घोल के आटा में जो है डाल के सानहूँ। तो ये देखो संगवारी हो, ये अतका अपन हमर आटा जो है सना के तैयार है। देख सकत हो आप मन हा, कतका गाढ़ा रखना है, एला मैं आप मन ला बताहूँ। त लगभग 1 गिलास के आसपास पानी के इस्तेमाल होइस हवे मोला, अतका कन आटा साने बर 1 गिलास से थोड़ा ऊपर लगिस हे। त आप मन हा देख लो, है ना, कतना आप मन ला आटा लेत हो त कतना डालना है एकर हिसाब से। एकरा देख सकत हो आप मन हा, बढ़िया से हमर आटा हा सना के तैयार है, बिल्कुल भी गुठली उठली नहीं है, एकदम अच्छा से सना है। त चलो फिर एमे बाकी के चीज़ डालथन, जैसे कि एमे डालना इलायची पाउडर। मोर करा पाउडर है त 1 चम्मच के आसपास मैं इलायची पाउडर डालत हूँ। अगर आप मन करा नहीं त आप मन कूट के भी डाल सकत हो। 1 चम्मच सौंफ डाले हूँ मैं हा, अउ नारियल के खोबरा यानी कि नारियल पाउडर जो आथे ना वो। अब ये सब चीज़ ला डाले के बाद में बढ़िया से हमला मिला देना है। एकर आप मन हा काजू, बादाम, किशमिश या फिर फल्ली, ये सब चीज़ के इस्तेमाल कर सकत हो, मैं हा नहीं डाले हूँ। ये सब चीज़ ला डाले के बाद में बहुत अच्छा से हमला मिला देना है। ये केवल चावल आटा के बने हैं, जो बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। आप मन चाहो तो आधा चावल आधा गेहूं भी आप मन हा मिक्स कर सकत हो, यानी कि गेहूं के आटा और चावल के आटा। त एकरा देखो, थोड़ा सा पानी डाले हूँ, मोला गाढ़ा लगत रहिस त, और फिर से मैं घोल के रख दे हूँ। अब एमे डलाही संगवारी हो 2 चुटकी के आसपास सोडा, खाए वाले जो सोडा आथे ना, बेकिंग सोडा कथन हमन ना, बस वही ला 2 चुटकी के आसपास सोडा डाल देना है। एकर से बहुत अच्छा नरम रही आपके चावल के जो चीला है वो हा। का होथे, चावल के चीला है ना, गरम गरम तो ठीक रहिथे, पर जैसे सुखाथे ना वैसे थोड़ा कड़ा जाथे। पर अगर आप मन सोडा डाल दो ना तो सुखाए के बाद भी, यानी कि रख दो ना एक दिन तक के, ओकर बाद भी कड़ा नहीं आए। त एकरा मैं हा चूल्हा म आगी धरा दे हूँ, कढ़ाई भी चढ़ा दे हूँ। कढ़ाई में बहुत ज़्यादा तेल नहीं धरना है। अगर आप मन ह चीला बर बहुत ज़्यादा तेल धरहू ना, त का होही, आपके चीला अच्छा से आकार नहीं आ पाही, ऊपर ऊपर जो है फैल जाही। तब आप मन देख सकत हो कतना कन मैं तेल धरे हूँ, थोड़ा से आटा डाल के चेक करे हूँ कि होहे कि नहीं तेल हा, बढ़िया से हो गए हवे। ये देखा हो आप मन हा, बस बहुत ज़्यादा तेज गरम नहीं, ऐसे ही गरम तेल में आप मन ला बीचों बीच एक कलछी डाल देना है घोल ला, अउ आप मन ला फैलाना वैलाना कुछ नहीं, बस एक कलछी घोल डालना है बस। थोड़ा देर बाद आप मन देखो कि आपके चीला बढ़िया से जो है फूल जाही अउ बहुत अच्छा से हो जाही। देखो गरम तेल ला मैं हा ऊपर में डालत हूँ, जेकर से यह बढ़िया फूलही। अउ अलट पलट के बढ़िया से चीला ला सेक के जो है तैयार कर लेना है। चावल के चीला हरे संगवारी हो, त थोड़ा समय लेथे सेकाए बर, काबर कि चावल आटा, जैसे गेहूं के मालपुआ होथे, वो एकदम तुरंत सेका के फूल के ऊपर आ जाथे ना, वैसे नहीं, थोड़ा सा समय लगथे एला सेकाए बर। ते देखव आप मन ह, अलट पलट के एकदम ललियात ला मैं सेक ले हूँ। ऐसे ही आप मन ला सेकना है, ताकि कच्चापन मत रहे। अउ पतला पतला ही डालना है, बहुत ज़्यादा मोटा मत डालहू, नहीं तो फिर बीच एकदम कच्चा रह जाही। तो एकरा एक एक कलछी डालना है, छोटे कलछी में डालत हूँ, या फिर जितना बड़े आप मन ला बनाना है, ओकर हिसाब से आप मन डाल सकत हो। तो एकरा बढ़िया से हो गे ना, त मैं ह निकाल ले हूँ। अब वैसे मैं एक बार अउ आप मन ला जो है बता देता हूँ कि कैसे डालना है। एक कलछी आप मन ला घोल लेना है या एक कटोरी घोल लेना है, ये देखव आप मन ह। अब एकदम बीचों बीच डालना है तेल के, अउ वो आसानी से फैल जाही, कोई फैलाए वैलाए के जरूरत नहीं, वो अपने आप ही आकार ले लेथे। ओकर बाद गरम गरम तेल ला ऊपर में डालना है अउ बढ़िया से एला सेकान देना है। एक घाव के चीला सेकाए में कम से कम 7 से 8 मिनट के समय आप मन ला लगही, काबर कि थोड़ा समय लेके सेकाथे, एकर सेती कम समय में आप मन तेज आंच में सेकहू त का होही, अंदर से कच्चा रह जाही, ऊपर से तो भले लाल लाल दिखही, पर अंदर से कच्चा रह जाही। तेकर सेती समय के बिल्कुल ध्यान रखना है। एकरा संगवारी हो, ऐसे मैं सबो चीला ला जो है सेक के तैयार कर लूँ। ये देख सकत हव आप मन ह, अलट पलट के अच्छा से सेकना है। अउ आँच आप मन देखव, बहुत ही कम रखे हव मैं ह, बहुत ज़्यादा तेज नहीं रखे हव, ताकि हमर चीला ह अंदर तक के बढ़िया से सेकाए, अंदर कच्चा बिल्कुल भी मत लगे। ये देखो, हमर यहू वाले चीला ह बढ़िया से तलागे संगवारी हो। चलो फिर एक घाव में डाल के आप मन ला बता देत हूँ। मोर कोशिश ये रहिथे संगवारी हो कि जो बिगिनर्स, जो पहली बार बनाथे, वहू मन आसान तरीका से बना सके। बहुत झन ह कमेंट करथे कि दीदी, नया नया शादी होहे अउ आपके रेसिपी ला देख के हमन छत्तीसगढ़ी खाना बनाए बर सीखे हन, घर में बहुत पसंद करथे, तारीफ करथे, त बहुत ज़्यादा खुशी मिलथे। मेन मोर उद्देश्य का है कि चलो सब कोई ह जो हमर छत्तीसगढ़िया खान पान है, ओला जो है सीखे। अउ बहुत झन मन नहीं जाने ना, अउ बहुत झन ला खुशी भी मिलथे देख के, त एकर वजह से मैं आप मन के बीच में ये सब चीज़ शेयर करता हूँ। एकरा हमर सबो चीला ह बन के तैयार है संगवारी हो। देख सकत हव आप मन ह, एला मैं ह निकाल दे हव। बहुत ज़्यादा तेल नहीं सोखे हे, जैसे कि आप मन ला देखे से ही पता चलत होही कि बिल्कुल तेल जो है नहीं सोखाए, एकदम हल्का फुल्का तेल ही सोखाए संगवारी हो। अब एकदम अच्छा से सेकाए लाल लाल अउ बहुत ही स्वादिष्ट लगथे। ये देखो, एला मैं ह पूजा में इस्तेमाल करहूँ, एकर सेती नहीं तोड़त हव, त अलट पलट के मैं आप मन ला दिखाहूँ कतना बढ़िया सेकाए हे तेला। उम्मीद है संगवारी हो, आप मन ला आज की मोर ये रेसिपी पसंद आइस होही। हमर छत्तीसगढ़ के स्वाद से आज आप मन ला मैं जोड़े हूँ संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के भाई बहनी मन तो जानथे, जेन मन बाहर से मोर सब्सक्राइबर है, ओमन जरूर से बना के देखो, एक घाव खा के देखो अउ अपन अनुभव ला जरूर से बताओ। त चलो फिर संगवारी हो, वीडियो अगर पसंद आइस होही, वीडियो ला एक लाइक जरूर से करहू, काबर कि आप मन के एक लाइक मोर लिए बहुत महत्व रखथे, बहुत ज़्यादा खुशी देथे। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा।